हाँ जी पाला के नमस्ते तो का हाल बा। हाँ तो उम्मीद बा कि सबके बढ़िया होकर मस्त होगी। तो देखो विनोद बात इसन बा कि अपने सरकार के एक ठो पोस्टर ये वाला रिलीज हो गई ठीक बा। अपने सरकार के पोस्टर रिलीज भेला तो हम बहुत सोचे पड़ रहा है कि बताओ विनोद है ये लगाना पोस्टर रिलीज हो गई बिना आपसे बताइए है गड़बड़ी कुछ हो रहा है सरकार। हाँ ठीक बा। तो देखो विनोद बात इसन बा कि अपनी सरकार के गाना ये वाला पोस्टर रिलीज हो गई बा ठीक बा। और हमारा तो लागत रहे कि अन्नपूर्णा फिल्म से आई गाना वकील ना भाई ठीक बा। सरकार के जब गाना की शूटिंग होत रहे तो हमारा पता चल रहा है कि अन्नपूर्णा फिल्म से गाना आई ठीक बा। हमरा वजह तक पता रहा कि सरकार का गाना वजह से आई ठीक बा और अन्नपूर्णा फिल्म से बाकी सरकार का अपन गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन से गाना आवेल बा ठीक बा। कल सुबह में अपन सरकार का गाना आ जी। तो देखो विनोद बात इसन बा जगदेव ध्यान लगा के सुनो खुशखबरी बा मतलब इतना खुशखबरी बड़ा खुशखबरी बा है। बताओ अपने सरकार का गाना बम बम लागत रहा। हाँ बात ऐसा बा कि बम बम लागत रहा। 2024 के दूसरा गाना है अपने सरकार के ट्रेंडिंग में जाए के चाहिए बिलो ठीक बा। ए जगदेव ट्रेंडिंग में गाना जाए के चाहिए ऐसे कि अपने सरकार का गाना होता दूसरा बम बम लागत रहा। हाँ कुछ तो खास बात बा कि अपन सरकार ऐसे गाना निकल ले बड़ा ठीक बा। और भैया की टीम से बात होइला तो पता चला कि एग्रीमेंट खत्म हो गई कि ना खत्म हो ठीक बा। बोली मचा ठीक बा कि अपन सरकार गाना आवे वाला बा। तो मतलब एग्रीमेंट हटल कि ना हटल ठीक बा। लेकिन हाँ तो देखो बात इस बा कि जब मुर्गी अंडा देती है तो क्या होता है तुम लोग को पता है ठीक है। जब इस सब गाने में यही सब चैनल से छोड़े के रहे तो का उतना बर्बाद के की जरूरत रहे का गाना डिलीट के की जरूरत रहे है। बताओ तुम लोग कितना सरकार गाना डिलीट हो गई है। बताओ तुम लोग मालूम है कि अपन गाना सरकार के आई और पुराना फिल्म से ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आई तो सब का गाना डिलीट के जरूरत रहे है। 5 गाना 10 गो डिलीट हो गई अपने सरकार के बाकी कल सुबह में गाना आवे वाला बा विनोद ठीक बा। ध्यान लगा के सब सुनी गाना के ठीक चलता नहीं विनोद फिर मिलब अगला वीडियो में और बताई कि गाना कैसा लगला कैसा ना ठीक बा। कल सुबह मिलल पाला के नमस्ते।